अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसी रहिया आहियो 4 JDO न्यूज़ ऐं आहियां वज़ीर उंदड़। काज़ी अहमद मां ख़बर शामिल कयूं था मोब जुणू जी। काज़ी अहमद में 3 ॾींहं अॻु अली मुर्तज़ा खोसे जा क़ातिल गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ खोसा बिरादरी जो थाणी अॻियां सख़्त एहतिजाज। मुज़ाहिरीन मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त जवाबदार सरेआम हथियार खणी घुमनि पिया। ॿिए तरफ़ SHO मलक रियाज़ मुज़ाहिरीन सां ॻाल्हियूं करे रोड ख़ाली करायो। SHO मीडिया खे ॿुधाए त हिकु जवाबदार रियाज़ खोसो खे गिरफ़्तार कयो आहे। वधीक ॿिया जवाबदार जल्द गिरफ़्तार कया वेंदा। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, जे त 3 ॾींहं पहिरीं ॻोठ हसू खोसो में हिकु मामूली ॻाल्हि तां जवाबदारनि गोलियूं हणी राशिद खे क़त्ल कयो। उन जा जेके वारस आहिनि सरापा एहतजाज आहिनि काज़ी अहमद में, हिननि एहतजाजनि रोड ब्लॉक कयो आहे। अचो त हिननि खां पुछूं था ही इन बारे में छा था ॿुधाइनि। जी तव्हांजो छा नालो आहे ऐं तव्हां ही काज़ी अहमद में एहतजाज धरणो छो आयो आहे? साईं, मुंहिंजो नालो शाहनवाज़ खोसो आहे। मां हू जेको क़त्ल थी वियो आहे अली मुर्तज़ा खोसो, मुंहिंजो भाणे जो, हू यतीम हुयो, ग़रीब हुयो, उनजे खून सां इंसाफ़ न तुरे। 4 ॾींहं गुज़रण बावजूद बि पुलिस उते लड़ी न आई आहे। पुलिस उन्हनि खां पैसा 5 लाख रुपया वठी हुनजो खून जो सौदो करे पुलिस अॼु ताईं उते न आई आहे। ऐं हुन असांजो माल घर हुननि जे कब्ज़े में आहिनि ऐं उते पुलिस हलण लाइ तयारु न आहे। अगरि जे हले थी त जाइ वारदात ॾिसी मानी खाए वरी बि वापसि। हू ज़मीनदार आहिनि, हू भाउसर आहिनि, हू पुलिस हुननि जे अॻियां बेवस आहे, हुननि खे सियासी सपोर्ट आहे। असां IG सिंध, SSP नवाब शाह, आर्मी चीफ ऑफ पाकिस्तान, वज़ीर आज़म ऑफ पाकिस्तान सभिनी खे अपील अच्छा, हाणे ही जेको क़त्ल थियो उहो छा तां थियो ऐं हू कहिड़े ॻोठ जो हो? क़त्ल जेको थियो आहे उहो को मसइलो कोन हो। हुननि वटि मज़दूर बीठल हो, उनखे मोटर जो सबबु ॼाणाए त ट्यूबवेल मोटर तो असांजो साड़ियो आहे। उहो इन में माना मोटर साड़ण जे इल्ज़ाम में, मोटर साड़ण जे इल्ज़ाम में यतीम बेगुनाह हिन ज़ालिमनि ज़ुल्म करे असांजो घर उजाड़ियो आहे, हुनजो खून कयो आहे। 22 साल नौजवान आहे। असां IG सिंध SSP खे अपील था कयूं त जल्द खां जल्द जवाबदार गिरफ़्तार करे मुर्तज़ा खोसो खे खून सां इंसाफ़ कयो वञे। धरणो हणी नेशनल ब्लॉक कयो, उन हवाले सां छा चओ? साईं, असांजो चवणु इहो ई आहे त मुर्तज़ा जा क़ातिल गिरफ़्तार कयो वञे, उन जो नंढड़ो उन सां गॾु उहो गुम आहे, असांखे उहो मिले। अच्छा, हिते जेको तव्हां अॼु एहतजाजी धरणो काज़ी अहमद थाणे जे साम्हूं आयो, कंहिंजे सरबराही में थियो आहे? साईं, असांजो शाहनवाज़ खान खोसो, गुलाम मुस्तफ़ा खोसो ऐं उन सां ॿिया गॾनि दोस्त। पुलिस सां ॻाल्हियूं थियूं आहिनि? पुलिस सां ॻाल्हि ॿोल थी आहे, हिकिड़ो गिरफ़्तार थियल आहे, बाक़ी 3 थींदा चए थो शाम ते करे ॾींदासीं। अच्छा, पोइ हाणे तव्हां एहतजाज ख़तमु था कयो? हाणे असां चऊं था जे असांखे लिखी ॾींदा एहतजाज ख़तमु कंदासीं, भले असांजा क़ातिल गिरफ़्तार करे शाम ताईं। जे अगरि न थिया त पोइ? न थिया त वरी सुभाणे असां रोड बंदि कंदासीं। ॻोठ मीर मोहम्मद खोसे जे रवासनि हिते एहतजाज जेको धरणो आयो काज़ी अहमद थाणे जे आॾो, हिननि जो इहो ई मुतालबो आहे त जेको जवाबदार आहिनि उहे फौरी गिरफ़्तार कया वञनि, न त एहतजाज धरणा जारी रहंदा। कैमरामैन गुलबार कोरी सां गॾु मोहब जुणो, काज़ी अहमद, नवाब शाह।